मज़मून फिज़िक्स क्लास ॾहों बाब ॾहों सबक ॿियो लहरुनि जा क़िस्म टाइप्स ऑफ वेव्स। अस्सलाम वालेकुम प्यारा ॿारो, सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार, मां आहियां सनाउल्ला महर। अॼु जे लेक्चर में जेको असां टॉपिक पढ़ंदासीं उहो आहे लहरुनि जा क़िस्म यानी टाइप्स ऑफ वेव्स। प्यारा ॿारो, जीअं त तव्हांखे ख़बर आहे त असीं पोएं लेक्चर में लहरुनि जे बारे में पढ़ी आयासीं त लहरूं छा थींदियूं आहिनि, जेको आहे त कीअं ठहंदियूं आहिनि। तो अॼु असां त उन्हनि खे वधीक पढ़ंदासीं, जंहिंमें जेको असांजो अॼु टॉपिक आहे उहो आहे टाइप्स ऑफ वेव्स यानी लहरुनि जा क़िस्म। त हिते असां लहरुनि जे क़िस्मनि जे बारे में डिस्कस कंदासीं त लहरुनि जा कहिड़ा कहिड़ा क़िस्म थी सघनि था ऐं उन जूं कहिड़ियूं कहिड़ियूं कैरेक्टरिस्टिक थी सघनि थियूं। जेकॾहिं असां लहरुनि जे टाइप्स जी ॻाल्हि कयूं त बेसिकली लहरुनि जूं ॿ टाइप्स थींदियूं आहिनि। पहिरीं जेका असांजी टाइप आहे उहा आहे मैकेनिकल वेव। ठीकु आहे, हाणे मैकेनिकल वेव छा थींदियूं आहिनि, उहे कहिड़ियूं थींदियूं आहिनि, उन्हनि जी जेकॾहिं असां डेफिनेशन खे ॾिसूं त डेफिनेशन में चवे थो मैकेनिकल वेव्स आर दोज वेव विच रिक्वायर्ड मीडियम फॉर प्रोपगेशन। मैकेनिकल वेव्स अहिड़ियूं वेव्स थींदियूं आहिनि जेके फैलजण या स्प्रेड थियण जे लाइ या पंहिंजो पाण खे ट्रेवल करण जे लाइ उन्हनि खे मीडियम जी ज़रूरत पवंदी आहे। यानी उहा वेव बिना मीडियम जे हिकु पॉइंट खां ॿी पॉइंट ताईं ट्रेवल नथी करे सघे। हाणे इन जो मिसाल असां जेको आहे त हिन तरीक़े सां खणी सघूं था त जीअं कंहिं रसीअ में जेका वेव ठहे थी उन में बि जेका रसी आहे उहा मीडियम आहे उन वेव जे ट्रेवल थियण जो। ठीकु आहे, त हाणे हिन पॉइंट तां असां एनर्जी ॾिनीसीं त इहा छा थी, उहा एनर्जी असांजी जेका आहे ट्रेवल थिए थी हिन हथ वारे पॉइंट खां हिन लास्ट वारी पॉइंट ते। पर इहा कंहिंजे ज़रिए ट्रेवल थिए थी, उहा थिए थी हिन रसीअ जे ज़रिए। ठीकु आहे, हाणे रसी छा आहे, रसी जेका आहे उन वेव जे ट्रेवल थियण जो हिकिड़ो ज़रियो आहे, जंहिं ज़रिए सां उहा वेव जेका आहे हिन हथ वारी पॉइंट खां हिन पॉइंट ताईं ट्रेवल करे वञे थी। ठीकु आहे, अगरि जेकॾहिं रसी न हुजे त इहा वेव असांजी ट्रेवल न थी सघे। उन खां बाद में नेक्स्ट जेको असांजी एग्ज़ाम्पल आहे उहो आहे असांजो वरी वाटर वेव। हाणे जॾहिं असां कंहिं पाणीअ में को पत्थर वग़ैरह उछलाईंदासीं त पाणीअ जे सरफेस ते जेका वेव ठहंदी आहे उन वेव खे बि जेको आहे मीडियम रिक्वायर्ड हूंदो आहे त उन पॉइंट तां जंहिं पॉइंट ते असां पत्थर उछलायूं था या जंहिं पॉइंट ते असां उन पाणीअ खे डिस्टर्ब कयूं था त उन पॉइंट खां असांजी लहर ठहे थी किनारे जे तरफ़। ठीकु आहे, हाणे छा थो थिए त जेकॾहिं पाणी न हुजे त असां ईअं पत्थर उछलाईंदासीं त उहा वेव असांजी न ठही सघंदी। उन पाणीअ जे करे असांजी जेका वेव आहे उहा किनारे ताईं पहुचे थी। इन जो मतिलबु छा थियो त पाणी जेको आहे उहो हिकिड़ो मीडियम आहे, हिकिड़ो ज़रियो आहे, जंहिं ज़रिए जे तहत जेको आहे असांजी वेव जेका आहे उन पॉइंट खां जंहिं पॉइंट ते असां डिस्टर्ब कयूं था पाणीअ खे उतां उहा वेव ट्रेवल थिए थी उन किनारे जी तरफ़। ठीकु आहे, उन खां बाद में नेक्स्ट असां एग्ज़ाम्पल खणूं था, उहो आहे असांजो वरी साउंड वेव जो। ठीकु आहे, हाणे जीअं त असांखे ख़बर आहे त असां जेके इंसान आहियूं उहे रहूं था बेसिकली एयर जे समुंड में। असांजे चङी तरफ़नि खां हवा मौजूदु आहे, त जॾहिं असां ॻाल्हायूं था त छा थो थिए, बेसिकली हवा जे ज़रिए असांजो जेको आवाज़ आहे उहो ट्रेवल करे थो हिकु पॉइंट खां ॿी पॉइंट ताईं। ठीकु आहे, कोई बि असांखे पंहिंजो भाउ आहे, अमड़ आहे या अबो आहे, ठीकु आहे, कोई बि असांखे जेकॾहिं सॾु करे थो त उन जो आवाज़ असांजे कननि ताईं कीअं पहुचे थो, उहो पहुचे थो हवा जे मालिक्यूल्स जे ज़रिए। ठीकु आहे, हाणे हवा जा जेके मालिक्यूल्स आहिनि उहे छा जो कमु था करनि, उहे मीडियम जो कमु था करनि। जॾहिं असांजे वालिद साहब जे उनजो वोकल्स मां आवाज़ निकिरे थो त उहो आवाज़ जी जेका एनर्जी आहे उहा ट्रेवल थी करे असांजे कन ताईं पहुचे थी थ्रू एयर मालिक्यूल। या उन खां बाद में जॾहिं असां जेको आहे त कंहिं बि डिवाइस जे ज़रिए कोई बि असां साउंड ॿुधूं था, कोई बि आवाज़ ॿुधूं था त उहो आवाज़ बि जेको आहे असांजो ट्रेवल करे थो एयर जे मालिक्यूल जे ज़रिए। उन जे ज़रिए वरी असांजे कननि ताईं पहुचे थो ऐं उन खां बाद में असां उन आवाज़ खे सेंस करे सघूं था। सो मतिलबु चवण जो इहो ई आहे त जेके मैकेनिकल वेव्स हूंदियूं आहिनि उन्हनि खे हिकु पॉइंट खां ॿी पॉइंट ताईं वञण जे लाइ उन खे ट्रेवल करण जे लाइ मीडियम जी ज़रूरत हूंदी आहे। विदाउट मीडियम हू ट्रेवल नथियूं करे सघनि। हाणे इन जो मिसाल असां हिन तरीक़े सां बि खणी सघूं था त जीअं अक्सर असांजा एस्ट्रोनॉट्स जेके हूंदा आहिनि उहे चंड ते वेंदा आहिनि।
ऐं चंड ते जेको आहे त हवा कान्हे का, ठीकु आहे, हुते स्पेस में हवा न आहे। हू छा कंदा आहिनि, हुननि जो हिकिड़ो स्पेशल सूट हूंदो आहे, पोइ उन में कुझु जेका त डिवाइसिस लॻल हूंदियूं आहिनि, त हू ओपनली न ॻाल्हाए सघंदा आहिनि, ठीकु आहे। त छाजे करे, त हुते हवा कान्हे का, हवा न हुजण जे करे आवाज़ जेको आहे प्रॉपर नमूने सां ट्रेवल न कंदो, आवाज़ जेको आहे उहो ट्रेवल नथो करे सघे। पोइ अहिड़े नमूने सां जेकॾहिं हेठि अचनि था ज़मीन जे तरफ़, त पोइ उते असां बिना कंहिं डिवाइस जे, बिना कंहिं फर्दर ॿिए कंहिं सोर्स जे असां आसानीअ सां जेको आहे कम्युनिकेट करे सघूं था। छाजे करे कम्युनिकेट करे सघूं था, छो त असांजी जेका एयर आहे उहा असांजो जेको आहे त उन एनर्जीअ खे, उन वेव खे ट्रेवल कराए थी हिकु पॉइंट खां ॿी पॉइंट ताईं, ठीकु आहे। त चंड ते छा थींदो, त जेकॾहिं ॿ एस्ट्रोनॉट असांजा गॾु बीठा आहिनि, बिल्कुलु हथ में हुननि खे ॾिनल आहे, उन बावजूद बि हिकु जो आवाज़ ॿिए जे कन ताईं न पहुची सघंदो। उनजो सबबु छा आहे, एयर, ठीकु आहे। त चवण जो मतिलबु इहो आहे त असांजे जेके मैकेनिकल वेव्स आहिनि उहे असांजो जेको आहिनि त मीडियम रिक्वायर्ड वेव्स आहिनि। जेकॾहिं मीडियम न हूंदो त हू पंहिंजी परफॉर्मेंस न ॾेखारे सघंदियूं, हू ट्रेवल न करे सघंदियूं। उन खां बाद में नेक्स्ट जेका असांजी वेव जी टाइप आहे उहा आहे बेसिकली नॉन मैकेनिकल वेव्स, या असां उनखे इलेक्ट्रोमैग्नेटिक वेव्स बि चवंदा आहियूं, ठीकु आहे। अक्सर असांजे बुकनि में जेको आहे ही लफ़्ज़ इस्तेमालु कयो वेंदो आहे, इलेक्ट्रोमैग्नेटिक वेव्स, ठीकु आहे प्यारा ॿारो। तो अगरि जेकॾहिं असां इलेक्ट्रोमैग्नेटिक वेव्स जी ॻाल्हि कयूं त उहे कहिड़ियूं हूंदियूं आहिनि, बेसिकली दोज़ वेव विच मीडियम इज़ नॉट रिक्वायर्ड फॉर प्रोपगेशन, ठीकु आहे। त माना उन्हनि खे जेको आहे मीडियम रिक्वायर्ड न हूंदो आहे ट्रेवल करण जे लाइ, हिकु पॉइंट खां ॿी पॉइंट ताईं वञण जे लाइ, ठीकु आहे। इन मतिलबु इहो आहे त जेके असांजूं नॉन मैकेनिकल वेव्स आहिनि या इलेक्ट्रोमैग्नेटिक वेव्स आहिनि, उहे असांजूं वैक्यूम में बि ट्रेवल करे सघनि थियूं। इहे कहिड़े नमूने सां ठहंदियूं आहिनि, इहे ठहंदियूं आहिनि इलेक्ट्रिक ऐं मैग्नेटिक फील्ड जे करे, ठीकु आहे। हीअ असांजो जेको चैप्टर आहे इलेक्ट्रोमैग्नेटिक वेव्स जो, इहो डिटेल में डिस्कस थियल आहे असांजो जेको आहे त इंटर जे सिलेबस में, ठीकु आहे। उते तव्हां जेको आहे प्रॉपर नमूने सां हिनखे सम्झंदव। तो इलेक्ट्रिक फील्ड ऐं मैग्नेटिक फील्ड इहे ॿई पाण में परपेंडिकुलर हूंदियूं आहिनि, ऐं जंहिं तरफ़ वरी असांजी वेव ट्रेवल कंदी आहे उहा वरी इन्हनि ॿिन्ही जे परपेंडिकुलर हूंदी आहे, ठीकु आहे। यानी 3 कोऑर्डिनेट सिस्टम असां कंसीडर करे हिनखे जेको आहे ड्रा करे सघूं था, एक्स वाई ऐं ज़ेड कोऑर्डिनेट, ठीकु आहे। जेकॾहिं असां इलेक्ट्रोमैग्नेटिक वेव्स जा एग्जाम्पल खणूं त उहे असांजा कहिड़ा थी सघनि था, त उन्हनि में असांजी लाइट वेव्स आहिनि। त जेका बि असांजी लाइट ट्रेवल करे थी सन खां असांजे अर्थ ताईं या सन खां ॿिए कंहिं प्लानेट ताईं, उहा विदाउट कंहिं मीडियम जे अचे थी, त इनखे बि जेको आहे मीडियम जी ज़रूरत न आहे ऐं विदाउट मीडियम ट्रेवल करे थी। उन खां बाद में नेक्स्ट एग्जाम्पल आहे असांजो माइक्रोवेव्स आहिनि। उन खां बाद में नेक्स्ट एग्जाम्पल आहे अञा असां वटि रेडियो वेव, ठीकु आहे। हाणे रेडियो वेव्स असांजूं कहिड़ियूं थींदियूं आहिनि, उहे असांजूं ज़्यादातर कम्युनिकेशन में जेको आहे त कमु ईंदियूं आहिनि। जीअं अक्सर असां मोबाइल ते ॻाल्हायूं था, त मोबाइल ते ॻाल्हाइण वक़्तु इहो जेको असांजो आवाज़ु आहे उहो ॿिए जे मोबाइल ताईं कीअं थो पहुचे, या उन अॻिले बंदे ताईं कीअं थो पहुचे, या उनजो आवाज़ु असां वरी कीअं था ॿुधूं। इन विच में जेका इहो असांजी जेको कम्युनिकेशन ट्रेवलिंग आहे बेसिकली, उहा कंहिंजे करे थी थिए, उहा थिए थी असांजी रेडियो वेव जे करे। उन्हनि इन रेडियो वेव्स खे बि मीडियम जी जेको आहे ज़रूरत न पवंदी आहे। तो अहिड़े नमूने सां प्यारा ॿारो, हाणे असां हिकिड़ो ॿियो जेको आहे नंढिड़ो टर्म थोरो सम्झंदासीं, उहो आहे असांजो जेको आहे वेव मोशन। वेव मोशन छा थींदो आहे, हीअ असांजे जेको आहे त बुक में ही नंढिड़ो हिकिड़ो टॉपिक आहे, इनखे सम्झी करे उन खां बाद में असां वधीक वरी फर्दर हलूं था अॻिते, ठीकु आहे। जेकॾहिं असां हिनखे ॾिसूं प्यारा ॿारो, त ही असां वटि जेको आहे त हिकिड़ो वेव जो सेटअप आहे, त हीअ हिकिड़ी रस्सी आहे, ठीकु आहे। उनखे असां हिन पॉइंट तां जेको आहे डिस्टर्ब कयूं था, ऐं उन खां पोइ ही हिकिड़ो असांजो जेको आहे त हीअ हिकिड़ी असांजी वेव जेका आहे उहा ट्रेवल करे वञे थी हिन पॉइंट खां ॿी पॉइंट, ठीकु आहे। हाणे जॾहिं हीअ वेव असांजी ट्रेवल करे थी प्यारा ॿारो, त इन में का न का वेलासिटी हूंदी, ठीकु आहे। इन में को न को मोशन हूंदो। हाणे इन वेव ट्रेवल खे, इन वेव जे इन मोशन खे बेसिकली असां चऊं था वेव मोशन। जेकॾहिं असां हिन वेव जे मोशन खे ॾिसूं त ही आहे छा, ही आहे असांजी एनर्जी, ठीकु आहे। या असां ईअं चई सघूं था त एनर्जीअ जे ट्रेवल वारो जेको मोशन आहे कंहिं बि मीडियम में, त असां हुनखे वेव मोशन चई सघूं था, ठीकु आहे प्यारा ॿारो। उन खां बाद में असां हिन वेव्स खे जेके असां हिते डिस्कस कयूंसीं, उनखे असां वधीक जेको आहे त कुझु कैटेगरीज़ में विरायो आहे। उन लाइ असां चऊं था वेव्स कैन बी क्लासिफाइड इनटू 2 मेन टाइप्स depending on the direction of the displacement of the medium with respect to the direction of the motion of the wave themselves. हाणे प्यारा ॿारो,
हिन वेव्स खे जेको आहे त वधीक ॿिनि टाइप्स में टोड़ियो वियो आहे, ठीकु आहे, हुनखे क्लासिफाइड कयो वियो आहे। उहो कंहिंजे बुनियाद ते कयो वियो आहे, उहो उन बुनियाद ते कयो वियो आहे त हिकु त जेका वेव जी डायरेक्शन आहे, ठीकु आहे, उनजे बुनियाद ते, ॿियो वेव जो जेको डिस्प्लेसमेंट आहे मीडियम में उनजी बुनियाद ते, ठीकु आहे। हाणे इनखे असां अॻी स्लाइड में सम्झूं था। हिननि वेव्स खे जेको आहे अञा वधीक ॿिनि जेको आहे त टाइप्स में क्लासिफाइड कयो वियो आहे। त उन में जेका असांजी पहिरीं टाइप आहे उहा आहे असांजी ट्रांसवर्स वेव्स, ठीकु आहे प्यारा ॿारो। ट्रांसवर्स वेव्स खे असां सिंधी में चवंदा आहियूं वेकराई लहरूं। हे कहिड़ियूं लहरियूं हूंदियूं आहिनि, हिननि जो जेको आहे त ट्रेवल करण जो तरीक़ेकार कहिड़ो हूंदो आहे, उनखे थोरो असां हिते डिस्कस कयूं था। तो प्यारा ॿारो, जेकॾहिं ॾिठो वञे त बेसिकली छा थींदो आहे, मिसाल जे तौर ते हीअ असां वटि हिकिड़ो पार्टिकल आहे, ठीकु आहे, जंहिंजी डायरेक्शन जेका आहे उहा आहे अप एंड डाउन, ठीकु आहे। हाणे अप एंड डाउन जेको आहे हू असांजो पार्टिकल मूव करे थो, ऐं उन अप एंड डाउन मूव करण जे करे जेका वेव जी डायरेक्शन आहे उहा वरी असांजी हॉरिजेंटल ठही थी पवे, ठीकु आहे। अगरि जेकॾहिं असां हिते ॾिसूं त हाणे वेव जी डायरेक्शन हीअ आहे हॉरिजेंटल, जेका पार्टिकल जी डायरेक्शन थिए थी उहा थिए थी वरी अप एंड डाउन, ठीकु आहे, यानी वर्टिकल। हाणे इन ॿिन्ही जे विच में जेका एंगल असां ॾिसूं त उहा एंगल ठहंदी बेसिकली 90 डिग्री, ठीकु आहे। तो अहिड़ी वेव जंहिंमें पार्टिकल जी डायरेक्शन वर्टिकल हुजे ऐं जेको आहे वेव जी डायरेक्शन हॉरिजेंटल, या असां खणी ईअं चई सघूं त वेव ऐं पार्टिकल जे विच में जेका एंगल ठहे उहा 90 डिग्री ठहे, ठीकु आहे। इन क़िस्म जी वेव खे असां छा चवंदासीं, ट्रांसवर्स वेव। या असां ईअं बि चई सघूं था डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन ऑफ वेव जेका आहे उहा परपेंडिकुलर आहे डायरेक्शन ऑफ द पार्टिकल्स जे, ठीकु आहे, या मोशन ऑफ द पार्टिकल्स जे, ठीकु आहे। हाणे इन जो मिसाल असां ही खणी सघूं था त जीअं हीअ रसीअ जो मिसाल असां कयोसीं, हाणे रसीअ खे असां हिन पॉइंट तां जेको आहे त अप एंड डाउन कयूं था, ठीकु आहे, अप एंड डाउन कयूं था, ऐं उन खां पोइ जेका वेव जी डायरेक्शन आहे उहा असांजी वरी हीअं हॉरिजेंटल आहे, ठीकु आहे। हाणे हीअ जेका वेव थी इहा असांजी कहिड़ी आहे, उहा आहे असांजी ट्रांसवर्स वेव, ठीकु आहे प्यारा ॿारो। अगरि जेकॾहिं असां हिन वेव खे थोरो अञा वधीक डिस्कस कयूं त हाणे हीअ जेका वेव ठहे थी बेसिकली उनजो जेको पैटर्न आहे उहो हीअं आहे, हीअ जेको हेठियों कर्व ठहे थो उहो, ऐं हीअ जेको हुनजो मथियों कर्व ठहे थो, इन ॿिन्ही खे अलॻि अलॻि सां नाला ॾिना विया आहिनि, ठीकु आहे। हाणे हीअ जेको मथियों कर्व ठहे थो प्यारा ॿारो, इनखे चइबो आहे क्रस्ट, ठीकु आहे। ऐं उन खां पोइ जेको हेठियों कर्व ठहे थो वेव जो, ऐं उनखे चइबो आहे ट्रफ, ठीकु आहे। त उन खां बाद में जेकॾहिं असां हाणे ट्रांसफर वेव जी डेफिनेशन खे ॾिसूं प्यारा ॿारो, त डेफिनेशन असां हिन तरीक़े सां लिखी सघूं था, दोज़ वेव which travel in the direction perpendicular to the direction of wave motion is called transverse wave, ठीकु आहे प्यारा ॿारो। हाणे इन जा मिसाल असां खणी सघूं था स्ट्रिंग वेव्स आहे, ठीकु आहे, यानी कंहिं रसी में जेका वेव ठहे थी उहा, या असांजी वाटर वेव्स आहिनि, ठीकु आहे। उन खां बाद में सेकंड जेका असांजी टाइप आहे उहा आहे असांजी वरी लॉन्गिट्यूडनल वेव, यानी डिघाई लहर, ठीकु आहे। हाणे हिन जो जेको ट्रेवल करण जो तरीक़ेकार हूंदो आहे, या हिन जे जेके पार्टिकल जे मोशन जो जेको सेटअप हूंदो आहे उहो कहिड़े नमूने सां हूंदो आहे, उनजे लाइ ईअं हूंदो आहे त पार्टिकल जेको मूव करे थो, ठीकु आहे, उहो करे थो हॉरिजेंटल, यानी अॻिते पोइते वाइब्रेट कंदो। उन खां बाद में जेका वेव जी डायरेक्शन हूंदी उहा बि जेका आहे उन पार्टिकल जे ई पैरेलल हूंदी, ठीकु आहे, यानी पार्टिकल जी डायरेक्शन ऐं वेव जी डायरेक्शन ॿिन्ही जी जेका डायरेक्शन हूंदी उहा सेम हूंदी। इन जे लाइ असां ही हिकिड़ो एग्जाम्पल खणी करे ॾिसी सघूं था त मिसाल तौर ते ही स्प्रिंग आहे। हाणे हिन स्प्रिंग खे हितां असां जेको आहे अॻिते पोइते कयूं था, ठीकु आहे। हाणे जॾहिं हितां हिनखे अॻिते पोइते कयोसीं त तव्हां ॾिसंदव त हिते जेका एनर्जी आहे उहा ट्रेवल करे थी, ठीकु आहे, हिन पॉइंट खां हिन पॉइंट ताईं। हिन क़िस्म जी जेका वेव आहे उहा असांजी छा आहे, उहा असांजी जेको आहे लॉन्गिट्यूडनल वेव ठहे थी, ठीकु आहे। तो असां हिन सेटअप खे जेको आहे स्लिंकी स्प्रिंग में आसानीअ सां परफॉर्म करे सघूं था। तो अहिड़े नमूने सां प्यारा ॿारो जेकॾहिं असां हिन सेटअप खे ॾिसूं, हीअ जेका एनर्जी असांजी ट्रेवल करे थी, ठीकु आहे। हाणे इहा एनर्जी कहिड़े हिसाब सां ट्रेवल करे थी, ऐं उन खां बाद में साॻियो जेकॾहिं एनर्जी हीअ असांजी ट्रेवल करे वञे थी, उन खां पोइ ॾिसंदासीं त असांजो जेको स्प्रिंग आहे उहो साॻी पंहिंजी ओरिजिनल हालत में मोटी थो अचे, ठीकु आहे। जेकॾहिं ॾिठो वञे प्यारा ॿारो त हिते असांजा ॿ टर्म यूज़ थियनि था, हिकिड़ो आहे असांजो कंप्रेशन ऐं ॿियो असांजो टर्म यूज़ थींदो आहे रेयरफिक्शन, ठीकु आहे। हाणे कंप्रेशन असांजो कहिड़ो कंप्रेशन असां छाखे था चऊं, उहो चऊं था रीजन वेयर पार्टिकल आर क्लोज़र, ठीकु आहे। हाणे अहिड़ो रीजन
जॾहिं असांजी वेव ठहे थी त उन वेव में अहिड़ो रीजन जंहिंमें असांजा पार्टिकल्स जेके आहिनि उहे छा आहिनि हिक ॿिए जे बिल्कुलु क्लोज़ आहिनि। जीअं हिन पॉइंट में तव्हां ॾिसी सघो था त हिते पॉइंट में असांजा पार्टिकल छा आहिनि क्लोज़ था थी वञनि। ठीकु आहे, हाणे हिते क्लोज़ था थी वञनि ऐं ट्रेवल करनि था अॻिते। उन खां पोइ ॿियो जेको टर्म आहे उहो आहे असांजो वरी रेयरफेक्शन। ठीकु आहे, हाणे रेयरफेक्शन छा था चऊं असां चऊं था अ रीजन वेयर पार्टिकल्स आर फर्दर अपार्ट। अहिड़ो रीजन, अहिड़ी एरिया जिते असांजा पार्टिकल जेके आहिनि उहे हिक ॿिए खां परे हुजनि। हाणे हिते पार्टिकल असांजा वेझा आहिनि ऐं हिन पॉइंट ते तव्हां ॾिसो त हुते परे था थी वञनि। ठीकु आहे, तो हाणे हिन रीजन खे असां चवंदासीं कंप्रेशन ऐं हीउ जेको ॿियो रीजन आहे उनखे असां चवंदासीं वरी रेयरफेक्शन। ठीकु आहे प्यारा ॿारो, तो अहिड़े नमूने सां जेकॾहिं हिन जी असां डेफिनेशन खणूं त डेफिनेशन असां हिन तरीक़े सां लिखी सघूं था, दोज़ वेव विच ट्रेवल इन द डायरेक्शन पैरेलल टू द डायरेक्शन ऑफ वेव मोशन इज कॉल्ड लॉन्गिट्यूडनल वेव। ठीकु आहे, तो इन जो मिसाल असां खणी सघूं था उहो आहे असांजो साउंड वेव। तो साउंड वेव असांजी हिन तरीक़े सां ट्रेवल करे थी। तो प्यारा ॿारो, हिते असां पंहिंजो लेक्चर अॼु पूरो कयूं था। इंशाल्लाह नेक्स्ट लेक्चर में वरी असां नए टॉपिक सां गॾु मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।